Welcome to Time News Studios. You are watching 5 p.m. Bulletin. इस्लामाबाद हाई कोर्ट ऐं ॿियनि अदालतुनि में वकीलनि जे एहतजाज तोड़े हंगामनि जो चीफ जस्टिस ऑफ पाकिस्तान तरफ़ां नोटिस। चीफ जस्टिस गुलज़ार अहमद इस्लामाबाद हाई कोर्ट बार जे उहिदेदारनि ऐं हाई कोर्ट जे चीफ जस्टिस अतर मिनुल्ला खे सुप्रीम कोर्ट तलब करे वरितो। वकीलनि जे एहतजाज ऐं हंगामनि दौरान इस्लामाबाद हाई कोर्ट जे चीफ जस्टिस जे ब्लॉक में भंजड़ा कई वई। छिकताण वारी सूरतहाल बाद सिक्योरिटी जा सख़्त इंतज़ाम। इस्लामाबाद हाई कोर्ट ऐं ॿियनि मातहत अदालतुनि ॿाहिरियां सिक्योरिटी जा गैर मामूली इंतज़ाम। वकीलनि तरफ़ां राहे पट कयल चैम्बर्स बहाल करण जो मुतालबो। फ़ौज जा कंहिं सां बि कंहिं क़िस्म जा बैकडोर राब्ता नाहिनि। अहिड़ा अफ़वाह पखेड़ींदड़ सबूत ॾेखारनि त केरु कंहिंखे कॉल करे रहियो आहे ऐं कंहिं सां ॻाल्हाए थो। DG ISPR जो PDM ऐं इस्टेब्लिशमेंट विच में राब्तनि बाबति सवाल जो जवाबु। मेजर जनरल बाबर इफ्तिख़ार चयो आहे त तहक़ीक़ बिना ॻाल्हि करणु कंहिंखे बि नथो सूंहे। अफ़वाह पखेड़ींदड़नि खे ॿीहर चवां थो त फ़ौज खे सियासत में न ॻेलियो वञे। फ़ौज जो सियासत सां वास्तो न आहे। DG ISPR चयो त पाकिस्तान ख़िलाफ़ भारतीय साज़िशुनि खे नाकाम बणायो आहे। गॾियल क़ौमुनि ॾाढो पेश कयल डोज़ियर में भारतीय मनसूबनि खे वाइको करे छॾियो। जबल चाड़ो अली सदपारा क़ौम जो हीरो आहे। अली ऐं संदसि साथियुनि जी ॻोल्हा लाइ ऑपरेशन जारी रखियो वेंदो। कराची में सिंध असेंबली सूधो। ॿियनि अहम सरकारी इमारतुनि ते वॾी दहशतगर्दी जो मनसूबो नाकाम। CTD जी शाह लतीफ़ टाउन में कार्रवाई दौरान हिकु दहशतगर्द मारिजी वियो। 6 खां वधीक गिरफ़्तार। धमाकेदार मादो ऐं हथियार हथ। सूबाई वज़ीर नासिर शाह ऐं IG सिंध मुश्ताक गॾियल प्रेस कॉन्फ्रेंस कंदे दावा कई त दहशतगर्द सिंध असेंबली ते हमले जी मनसूबाबंदी करे रहिया हुआ। मारिजी वियल दहशतगर्द आबघाती बमबार हो। IG सिंध मुश्ताक महर चयो त दहशतगर्दनि जो वास्तो रॉ सां आहे। लॻे थो सेनेट चूंडुनि बाबति सदारती ऑर्डिनेंस रुगो अफ़वाहुनि जी बुनियाद ते जारी कयो वियो। हुकूमत खे ऑर्डिनेंस जारी करण खां रोके नथा सघूं, पोइ बि मामले खे ॾिसी था वठूं। सुप्रीम कोर्ट में सेनेट इलेक्शन बाबति सदारती रेफरेंस जे ॿुधणी दौरान चीफ जस्टिस गुलज़ार अहमद जा रिमार्क्स। ॿुधणी दौरान सेनेटर रज़ा रब्बानी तरफ़ां बि सदारती ऑर्डिनेंस ते ख़दशनि जो इज़हार। चीफ जस्टिस गुलज़ार अहमद चयो त रज़ा रब्बानी साहब बददियानत माण्हुनि खे चूंडजणु न घुरिजे। सेनेट चूंडूं शिफ़ाफ़ थियणु घुरिजनि। जेकॾहिं सेनेट इलेक्शन ओपन बैलेट ज़रिए कराइण जो सबबु शिफ़ाफ़ियत आहे त तव्हां मुख़ालिफ़त छो पिया कयो। रज़ा रब्बानी चयो त का बि सियासी पार्टी शिफ़ाफ़ियत ते एतिराज़ न पई करे। बुनियादी सवाल शिफ़ाफ़ियत जो नाहे। जस्टिस एजाज़ उल हसन रिमार्क्स ॾींदे चयो त सुप्रीम कोर्ट राय ॾिनी त सेनेट चूंडूं आइन तहत नथियूं थियनि त पोइ ऑर्डिनेंस लागू थींदो। जेकॾहिं इहा राय आई त सेनेट चूंडूं आइन तहत थियनि थियूं त पोइ ऑर्डिनेंस पाण मुरादो ख़तमु थी वेंदो। सुप्रीम कोर्ट सेनेट इलेक्शन बाबति सदारती रेफरेंस ख़िलाफ़ दरख़्वास्त अटॉर्नी जनरल खे नोटिस जारी करे छॾिया। JUI तरफ़ां अदालत में दाख़िल कयल दरख़्वास्त ॿुधणी लाइ मंज़ूर। दरख़्वास्त में JUI मौक़िफ़ इख़्तियार कयो त अदालत में ॿुधणी हेठि केस ते ऑर्डिनेंस जारी थियणु आइन ऐं कानून खे घटि ॾेखारणु बराबरि आहे। सदर तरफ़ां ऑर्डिनेंस जारी करण मां ज़ाहिर थियो त संदसि कानूनी पोज़ीशन तकरारी आहे। दरख़्वास्त में ऑर्डिनेंस खे बदनीयती ते ॿधल करार ॾेई मुअत्तल करण जी इस्तदा। पाकिस्तान बार काउंसिल ऐं सुप्रीम कोर्ट बार एसोसिएशन बि सेनेट इलेक्शन बाबति सदारती ऑर्डिनेंस वापसि वठण जो मुतालबो करे छॾियो। जारी कयल गॾियल पधरनामे में चयो वियो आहे त सुप्रीम कोर्ट में सदारती रेफरेंस जे कार्रवाई दौरान ऑर्डिनेंस जारी करणु आइन जी भञकड़ी आहे। अहिड़े अमल सां हुकूमत जी बदनीयती ज़ाहिर थिए थी। सेनेट सुलझियल माण्हुनि जो ऐवान आहे। सेनेट में असेंबली जीअं झेड़ा न थींदा आहिनि। जंहिं ॾींहुं उहा ऑब्ज़र्वेशन ॾिनी उन ई ॾींहुं झेड़ो थी वियो। सुप्रीम कोर्ट में सेनेट इलेक्शन बाबति सदारती रेफरेंस जे ॿुधणी दौरान क़ौमी असेंबली ऐं सेनेट में थियल हंगामनि जो बि ज़िक्र।
ॿुधणी दौरान अटॉर्नी जनरल चयो त ॿियनि मुल्कनि जी असेंबलीज़ में त कुर्सियूं हयूं वेंदियूं आहिनि। जस्टिस उमर अता बंदियाल चयो त पाकिस्तान में शायदि इन करे कुर्सियूं फिक्स कयूं वेयूं आहिनि। चीफ जस्टिस गुलज़ार अहमद चयो त दुनिया में अहिड़े क़िस्म जा वाक़िया थींदा रहंदा आहिनि। अमेरिका जी असेंबली में त माण्हुनि दाख़िल थी भञरा कई। घारो में कराची वासी डॉक्टर ऐं संदसि ज़ाल क़त्ल थिया या फितरी मौत। पुलिस वाक़े ते कागज़ी कार्रवाई ऐं खानापूरी करण बाबति ख़ामोश थी वेही रही। डॉक्टर इब्रार सैयद ऐं संदसि घरवारी जा वारिस पोस्टमार्टम कराइण बिना लाश कराची खणी विया। डॉक्टर इब्रार ऐं संदसि घरवारी डॉक्टर रिहाना जा लाश केमिकल फैक्ट्री मां हथ कया विया हुआ। पुलिस चवणु आहे त लॻे थो डॉक्टर ऐं संदसि घरवारी लेबोरेटरी में गैस ख़ारिज थियण जे नतीजे में साह उसाड़जण सबबि फौत थिया। ज़रियनि जो चवणु आहे त डॉक्टर इब्रार ऐं संदसि ज़ाल डॉक्टर रिहाना पंहिंजे केमिकल लेबोरेटरी में तजुर्बा कंदा हुआ। हिकु ई वक़्तु ॿिन्ही जा लाश हथ अचण ते इलाइक़े में ख़ौफ़ जी लहर। हुकूमत मुख़ालिफ़ इतिहाद PDM जो सुभाणे हैदराबाद में जलसो थींदो। हटड़ी बाईपास ते जलसे गाह में कुर्सियूं लॻायूं वयूं। 3 धार स्टेज बि तयारु। जलसे खे बिलावल भुट्टो ज़रदारी, मौलाना फज़लुर रहमान ऐं ॿिया ख़िताब कंदा। सिक्योरिटी जा ग़ैर मामूली इंतज़ाम। दादू में PP MPA ऐं MNA विच में इख़्तिलाफ़ चोट चढ़ी विया। MPA पीर मुजीब ऐं MNA रफ़ीक जमाली तरफ़ां हैदराबाद वारे जलसे बाबति धार तक़रीबूं। MPA ऐं MNA हिक ॿिए जी तक़रीबुनि में शिरकत बि न कई। ज़रियनि जो चवणु आहे त MNA रफ़ीक जमाली ऐं MPA पीर मुजीब में तालके सदर खे तब्दील करण सूधो ॿियनि मामलनि ते इख़्तिलाफ़ पैदा थिया हुआ। वरी वज़ीर मुराद अली शाह सूधो पीपल्स पार्टी क़यादत खे इख़्तिलाफ़नि जे हवाले सां आगाह कयो वियो। धार तक़रीबुनि सां अंदरूनी इख़्तिलाफ़ ज़ाहिर थिया। सिंध जे वॾे वज़ीर मुराद अली शाह जो क़ाइदे आज़म हाउस म्यूज़ियम जो दौरो। सक़ाफ़त खाते ऐं म्यूज़ियम बोर्ड विच में याददाश्तनामे ते सहियूं कयूं वयूं। हाणे क़ाइदे आज़म म्यूज़ियम बोर्ड जो सरबराह वॾो वज़ीर मुराद अली शाह हूंदो। मुराद अली शाह चयो आहे त अरिड़हीं तरमीम बाद क़ाइदे आज़म हाउस म्यूज़ियम सिंध हुकूमत हवाले थियो। इमारत जी हिफ़ाज़त ऐं सियाहनि जी सहूलियत लाइ बहितर इंतज़ाम कया विया आहिनि। चीन जो पाक फ़ौज लाइ कोरोना वैक्सीन जो तोहफ़ो। पाक फ़ौज चीन पारां मिलियल वैक्सीन फ्रंट लाइन हेल्थ वर्कर्स जे नाव करे छॾी। DG ISPR मेजर जनरल बाबर इफ्तिख़ार चयो त तिबी अमलो असुल हीरो आहे। पाकिस्तानी अवाम कोरोना जो भरपूर मुक़ाबिलो कयो। सिंध में मनपसंद माण्हुनि खे कोरोना वैक्सीन लॻाइण वारे इंकशाफ़ बाद हेल्थ वर्कर्स लाइ नादरा कोड्स जारी। NCOC तरफ़ां सिहत खाते जे सेंटर्स में मॉनिटरिंग वधाइण जो फ़ैसिलो। गुज़िरियल ॾींहुं अॻूणे गवर्नर सिंध मोहम्मद ज़ुबैर जी धीउ ऐं नाठी खे वैक्सीन लॻाइण जे इंकशाफ़ बाद डिप्टी डिस्ट्रिक्ट ऑफिसर ओभर डॉक्टर अनिला कुरैशी खे मुअत्तल कयो वियो हो। माफ़िया एहतजाज कराए अमन अमान जो मसलो पैदा कंदी आहे। हुकूमत एहतजाज कंदड़नि ख़िलाफ़ कार्रवाई न कई त अदालत कंदी। सिंध हाई कोर्ट हद दख़लनि ऐं गैर क़ानूनी कब्ज़ा हटाइण लाइ ऑपरेशन ते एहतजाज कंदड़नि ख़िलाफ़ कार्रवाई जो हुकुम ॾेई छॾियो। आबपाशी खाते जी ज़मीननि तां कब्ज़ा छॾाइण बाबति केस ते ॿुधणी दौरान चीफ सेक्रेटरी मुमताज़ शाह, आबपाशी वज़ीर सुहेल अनवर सियाल ऐं ॿिया अमलदार पेश। चीफ जस्टिस आगा फैसल रिमार्क्स ने चयो त साल 2015 खां केस ते ॿुधणी हलंदड़ आहे पर अञा ताईं कुझु बि नाहे थियो। शोकाज़ नोटिस ते जमा करायल जवाब मां लॻे थो त ॾोह जो एतिराफ़ थियो आहे। जस्टिस इक़बाल कलहोड़ो चयो त तव्हां सभिनी खे ख़बर आहे त अमन अमान जी सूरत हाल केरु पैदा करे रहियो आहे। इहा बि ख़बर अथव त अहिड़नि माण्हुनि जे पोयां केरु आहे। हद दख़लनि जे ख़ात्मे वारे मामले खे फास्ट ट्रैक ते आणियो। AG सिंध तरफ़ां गैर क़ानूनी कब्ज़नि ख़िलाफ़ ऑपरेशन बाबति अॻु भराई रिपोर्ट अदालत में पेश।
मलीर में हद दख़लनि ख़िलाफ़ ऑपरेशन ते रस्ता ब्लॉक करे अमन अमान जो मसलो पैदा कयो वियो। अमन अमान में ख़लल विझंदड़नि ख़िलाफ़ कार्रवाई कई वेंदी। सिंध हुकूमत जे तर्जुमान मुर्तज़ा वहाब चयो आहे त हलीम आदिल मलीर में गैर जानिबदार ऑपरेशन खे सियासी रंग ॾियण जी कोशिश कई। केर केतिरो बि बासिर छो न हुजे, गैर कानूनी कब्ज़नि ख़िलाफ़ कार्रवायूं जारी रखियूं वेंदियूं। सदर जो उहिदो आला तरीन ऐं गैर सियासी हूंदो आहे। काबीना सदर खां अहिड़ा फ़ैसिला करायो जो उहिदो तकरारी बणिजी वियो। PTI जी नाअहली मुल्क में हर पासे तबाही करे छॾी आहे। वफ़ाक़ वधीक कश्मीरियुनि खे सिंध में सरकारी ज़मीनूं ॾेई मुस्तक़िल आबाद करण लाइ तयारियूं तेज़ करे छॾियूं। ख़ाली ज़मीननि जा तफ़सील तलब। ज़रियनि जो चवणु आहे त कश्मीरियुनि जे मुस्तक़िल आबादकारी लाइ हेल ताईं 2 इजलास थी चुका। इजलास में ॿियनि सूबनि सां गॾु सिंध जे रेवन्यू अमलदारनि तरफ़ां बि शिरकत करण जो इंकशाफ। वफ़ाक़ी सरकार वालरल कश्मीर जे पनाहगीरनि खे सिंध में मुस्तक़िल घर ऐं गुज़र सफ़र लाइ ज़रई ज़मीनूं ॾियण जूं तयारियूं तेज़ करे छॾियूं। वफ़ाक़ी सरकार जो हुकुम जी ताबेदारी कंदे सिंध जे लैंड यूटिलाइज़ेशन खाते तरफ़ां बि DCs खे ख़ाली ज़मीननि जा तफ़सील पेश करण जी हिदायत। सिंध जी सुजाणधुरिन ऐं क़ौम परस्त पार्टीज़ तरफ़ां कश्मीरियुनि जे मुस्तक़िल आबादकारी ख़िलाफ़ एहतजाज ऐं मुज़ाहिमत जो ऐलान। इलेक्शन कमीशन नाअहली केस बहाल करण ख़िलाफ़ PPMPA फरियाल टालपुर जी दरख़्वास्त रद्द करे छॾी। फरियाल टालपुर ख़िलाफ़ नाअहली केस ते ॿुधनी 22 मार्च ताईं मुलतवी। PPMPA फरियाल टालपुर नाअहली केस बहाल करण ख़िलाफ़ इलेक्शन कमीशन में दरख़्वास्त दाख़िल कई हुई। इलेक्शन कमीशन फरियाल टालपुर जी अदम पैरवी सबबि दरख़्वास्त ख़ारिज करे छॾी। कराची जी शाराए फैसल रोड ते संगावती तकरार तां थिया वॾनि फायरिंग करे 2 भाइरनि खे क़त्ल करे छॾियो। साजिद शाह ऐं आबिद शाह खे अदालत मां वापसी ते FTC वटि निशानो बणायो वियो। मक़तूलनि जी लाश अस्पताल मुंतक़िल। वाक़े जो केस बि दाख़िल कयो वियो। सिंध जे वॾे वज़ीर मुराद अली शाह वाक़े जो नोटिस वठंदे IG सिंध खां रिपोर्ट तलब करे वरिती। काज़ी अहमद में अस्पताल इंतज़ामिया जी लापरवाही। डिलीवरी लाइ आंदल औरत अस्पताल ॿाहिरियां पट ते ॿार खे जनम ॾिनो। अस्पताल ॿाहिरियां गुरहारी औरत तड़पंदी रही ऐं अस्पताल जो अमलो तमाशाई बणियल रहियो। सहाफ़ियुनि जे पहुचण ते औरत ऐं संदसि ॿार खे अस्पताल में दाख़िल कयो वियो। औरत ऐं संदसि ॿार सिहतमंद आहे। अस्सलाम वालेकुम नाज़रीन, टाइम न्यूज़ सां गॾु आऊं आहियां ताहिरा।